जम्मू डिवीजन दे बक्ख-बक्ख हिस्सें च अज्ज दपैह्‌री बाद लोकें गी सख्त गर्मी शा उसलै राहत थ्होई, जेल्लै प्री मानसून फुहार पेई। सख्त गर्मी कोला त्रेहाए दे रुक्ख-बूह्टे, पक्खरू-पखेरू ते लोकें च जान जन पेई गेई। बरखा पौने दा नज़ारा बड़ा सुख पजाने आह्ला हा। कठुआ ते आले-दुआले दे इलाकें दे लोकें शैह्‌र च नशावर चीजें दा गैर कनूनी बपार दे धड़ल्ले कन्नै चलने करी पुलिस खलाफ सख्त रोह् प्रकट कीता ऐ। लोकें एसएसपी कठुआ शा मंग कीती ऐ जे एसएचओ कठुआ हुंदा नशे दे कारोबार खलाफ कार्रवाई नेईं करना समझ शा परे ऐ। लोकें आखेआ ऐ जे नौजवान नशे दी लत्त दा शिकार होआ करदे न ते पुलिस गूढ़ी नींदरा च ऐ। लोकें एसएचओ दे फौरी तबादले दी मंग कीती ऐ। अज्ज असें इत्थै कट्ठे होए दे आं, एसएसपी दफ्तर आए दे हे, एसएसपी साहब कन्नै साढ़ी मुलाकात होई ऐ। साढ़े आने दा इक्कै मकसद हा कि जेह्ड़ा नशा साढ़े कठुआ शैह्‌र च, शैह्‌र दी ते गल्ल छड्डो म्हाराज, ग्रावां च, पिंडां च, गलियां च, नुक्करां च, हर जगह एह् नशा इन्ना होई गेदा अज्ज दी डेट च, जिसी लोक चिट्टा चिट्टा कैंह्दे न। अज्ज मीडिया दे माध्यम तो सारें गी, सारे लोकें गी इक आह्वान करना चाह्न्नां कि साढ़े आस पड़ोस दे क्षेत्र दे बिच, साढ़े गुआंढ म्हल्ले, साढ़े कठुए दे बिच जां लाग्गे बन्ने दे जेह्ड़े पिंड ऐ बसा दे, उं'दे बिच नशे दा कारोबार जेह्ड़ा ऐ, बड़ी तेजी कन्नै बधा दा ऐ। पुंछ दे राजा सुखदेव सिंह जिला अस्पताल च प्रधानमंत्री डायलिसिस कार्यक्रम तैह्‌त बनाए गेदे डायलिसिस यूनिट दा डिप्टी कमिशनर पुंछ राहुल यादव होरें उद्घाटन कीता। उद्घाटन परैंत चार जनें दा डायलिसिस कीता गेआ। डायलिसिस यूनिट चालू होने करी लोकें च बड़ा संदोख पाया गेआ। डिस्ट्रिक्ट पुंछ के लोगों को, जो खास करके यहाँ पे इकोनॉमिकली वीक लोग थे या जिनका भी डायलिसिस वगैरह होना था, उनको जम्मू जाना पड़ता था या कश्मीर भेजना पड़ता था हम लोगों को, और वो इसका खर्चा बर्दाश्त भी नहीं कर पाते थे और उनको टाइम भी लगता था काफ़ी। और मेरे ख्याल से ये पुंछ के लोगों के लिए, डिस्ट्रिक्ट पुंछ के लोगों के लिए एक ये बहुत बड़ी फैसिलिटी है। डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल में जो है डायलिसिस जो है पेशेंट्स को फ्राहम करनी है, जिसमें नॉमिनल चार्जेस जो है एपीएल पेशेंट्स के लिए है 950 पर सेशन और बीपीएल पेशेंट्स के लिए जो है फ्री जो है सर्विसेज दी जाएंगी। पुंछ दे राजा सुखदेव सिंह जिला अस्पताल दे सफाई कर्मचारियें अपनी मंगें गी लेइयै प्रदर्शन कीता। ओह् मंग करा करदे न जे सफाई कर्मचारियें दी नमीं भर्ती कीती जा, ध्याड़ी जां ठेके उप्पर कम्म करने आह्ले कर्मचारियें गी पक्का कीता जा, सफाई कर्मचारियें दे तौर पर होर फिरके दे लोकें गी बी भर्ती कीता जा। मैडिकल सफाई कर्मचारी यूनियन दे बैनर हेठ प्रदर्शन करा'रदे कर्मचारियें दी अगुवाई यूनियन दे जिला प्रधान नन्ना गिल होरें कीती। अज्ज 30 साल तों दिक्खो, साढ़े जेह्ड़े पुंछ दा हस्पताल ऐ, इस च जेह्ड़े सफाई कर्मचारी 30 साल पैह्ले सन, ओह् अज्ज बी न। ते बड़ी बेइंसाफी साढ़े नाल होनी बी ऐ। एह् सारी गौरमेंट बी दिक्ख दी ऐ कि बंदे कम्म ते कम्म ज्यादा ऐ। एह् डायलिसिस खु'ल्ल रेहा जां कोई स्किन लैब बगैरा बगैरा खु'ल्ल रहे न जेह्ड़े, ते असां आस्तै बड़ी मुसीबत बन दी ऐ। सिर्फ इस गल्लू ऐ कि बंदे अस चार ढाई टोटल, ते कम्म अस कोई 50 बंदेआं लेई जाए, ते ओह् किस तरह अस कर सकांगे? मानसर टूरिस्ट स्पाट उप्पर रिंकू कुमार पिछले 18 ब'रें थमां सैलानियें दा अपने गीतें राहें मनोरंजन करदे आवा'रदे न। रिंकू कुमार नेत्रहीन न, लेकिन ओह् अपनी बाज दा जादू जगाइयै डोगरी, हिमाचली ते हिंदी गाने कन्नै मनोरंजन करदे न। सैलानियें आसेआ दित्ते जाने आह्ले पैसें कन्नै गै ओह् गुजारा करदे न। लग्गियां लड़ाइयां गोरिये कि'यां होना, गोरिये कि'यां होना। अम्मा दा लाज कराई लैओ। में को 18 साल होई गे इत्थै एह् कम्म करदे। ते 18 साल दा में लोकें गी इनवाइट करा ना, लोकें कन्नै जुड़े दा, पब्लिक कन्नै जुड़े दा, मतलब काफी जेह्ड़े लोक मेरे कोल औंदे न, बाह्-भांति दे लोक जेह्ड़े मिगी दिखदे न और सुनदे न। और पैह्लें ते चलो नैट नेहा, हून ते नैट बी चली पेदा, हून लोक जेह्ड़े नैट उप्पर बी दिखदे। मेरा संगीत जेह्ड़ा ऐ, डोगरी बी ऐ, हिमाचली बी ऐ, हिंदी बी ऐ ते पंजाबी बी ऐ। ते गौरमेंट दी तरफा ते पैह्लें चलो पेंशन थ्होंदी ही, हून कोई 3 साल दी मेरी पेंशन जेह्ड़ी बंद करी ओड़ी दी इ'नें। ते कोई केंद्र सरकार दी दीनदयाल उपाध्याय ग्रामीण कौशल्य योजना तैह्त हिमायत मिशन मैनेजमेंट यूनिट शिवनगर उधमपुर च जिले दे दूर दरेडे ते बेवसीला नौजवान लड़के लड़कियें गी मुफ्त कंप्यूटर ट्रेनिंग कोर्स ते होर हुनरें दी ट्रेनिंग दित्ती जा'रदी ऐ। इसदा मकसद उ'नेंगी अपने पैरें उप्पर खड़ोने दे काबल बनाना ऐ। तुसेंगी पता गै, ग्रांऽ दी कुड़ियें गी बाह्र ते निकलना निं दिंदे, ना उ'नेंगी किश फैसिलिटियां, ना उ'नेंगी किश सिक्खना दिंदे। पर में फ्ही बी I, अपने घरै आह्ले गी पुच्छियै इत्थै आई। इत्थै आइयै मिगी बहुत अच्छा लग्गेआ। इत्थै हर इक फैसिलिटी ऐ। एह्दा फायदा असेंगी एह् ऐ कि अगर अस एह् सिक्खी ओड़दे न ते 3 म्हीने दा कोर्स होंदा एह् पूरा, ते एह् सिक्खियै असेंगी बाद च जॉब लगदी ऐ, कुतै बी स्टेट बिच लग्गी सकदी, मतलब कि साढ़े वर्ल्ड बिच कुतै बी स्टेट बिच। प्राइम मिनिस्टर, मतलब, बड़े बड़े दौर तक कुड़ियां बनी दियां, सरपंच बगैरा, अगर एह् कम्म बी कुड़ियां करी सकदियां। 25 जुलाई थमां किश्तवाड़ पाडर च रंभ होने आह्ली सालाना मचेल यात्रा दे सरबंध च डिप्टी कमिशनर किश्तवाड़ अंग्रेज सिंह राणा होरें इक मीटिंग च जरूरी दिशा निर्देश दित्ते। उ'नें मुतलका मैह्कमें दे अफसरें गी यात्रुएं लेई बिजली, पीने आह्ले पानी, राशन, स्ट्रीट लाइट्स, मैडिकल स्हूलतां, टैलीफोन सेवा, एम्बुलेंस, अग्ग बुझाने आह्ले उपकरण, टैम्परेरी टायलेट ते गड्डियां उपलब्ध कराने दी हिदायत दित्ती। हैलीकाप्टर सर्विस दे कराए बी मुकर्रर कीते गे न। मचेल माता दी यात्रा स्टार्ट होई दी ऐ 25 जुलाई कोला 5 सितंबर धोड़ी। अज्ज डिटेल डिस्कशन तमाम डिपार्टमेंटें गी असें सद्देआ हा, अफसरें गी। जगन्नाथपुरी मंदर कमेटी सांबा आसेआ भगवान जगन्नाथ हुंदी शोभा यात्रा कड्ढी गेई। शोभा यात्रा च भगवान जगन्नाथ, सुभद्रा ते बलराम जी दी झांकी जम्मू पठानकोट जरनैली सड़क थमां होंदे होई लिंक रोड सांबा दा परतोइयै भगवान जगन्नाथ मंदर पुज्जियै संपन्न होई। शोभा यात्रा च बड़ी गिनतरी च श्रद्धालुएं हिस्सा लैता। देखिए, ये जगन्नाथ मंदिर बदवानी सांबा की तरफ से, यहाँ हमारा जगन्नाथ मंदिर जी का, जगन्नाथ भगवान का मंदिर है। आज पूरे विश्व के अंदर, पूरे देश के अंदर भगवान कृष्ण जी और उनके भाई बलदेव जी, बहन सुभद्रा जी के साथ से जगन्नाथ जी की यात्रा होती है। जो भी साथी, जो भी पुरुष, जो भी माताएं बहनें, जो भी संत इनके काम में शामिल होता है, उन्हें पुण्य के भागी बनते हैं। सांस्कृतिक संगठन डुग्गर मंच ते फ्री काउंसलिंग सैल गुढ़ा सलाथिया आसेआ गुढ़ा सलाथिया च बच्चें लेई 15 ध्याड़ें दी डोगरी थिएटर वर्कशाप दा आयोजन कीता जा'रदा ऐ। वर्कशाप च बच्चें गी डोगरी नाटक, डोगरी भाशा ते डोगरी कविताएं बारै जानकारी दित्ती जाग ते डोगरी भाशा दा मते कोला मता इस्तेमाल करने दी प्रेरणा दित्ती जाग। डुग्गर मंच दे प्रधान मोहन सिंह होरें डुग्गर संस्कृति उप्पर लोऽ पाई। असें सोचेआ कि की निं एह्दे च एह्कड़ा कम्म बी कीता जा कि अपनी भाशा संस्कृति जेह्ड़ी ऐ, उसदे विकास आस्तै बी कम्म कीता जा। जि'यां बाकी समाज दे बिच बुराइयां न, इब्बी ते इक बड्डी बुराई ऐ कि अपनी भाशा नेईं बोलना, इब्बी ते सारें कोला बड्डी बुराई ऐ। इसदे खलाफ बी कोई गल्ल कीती जा और बच्चें गी जेकर इसदे च अवेयरनेस।